पूरी दुनिया में मशहूर, भारत की सबसे बड़ी और पुरानी, राष्ट्रीय और अंतर्राष्ट्रीय पुरस्कारों से सम्मानित नौटंकी लोक संगीत की पहचान गंगा प्रस्तुत करते हैं अपनी नई नौटंकी। हमरे नाम किशोर हवे, रोज बात होंगे आदमी के तेल सवा घड़ा करवाई ले, खेदुआ चिघरुआ मंगरुआ। का रे रे चिलरी हाँ ओइ देखबे का कहतिया। अरे बिलरी हाँ ये बताओ सोन, बोलो हम तबे से आके चिल्लाता नहीं ओहो कि कब जाके तेल पेड़ के लेकर यहाँ सब ए ई करमुआ अबो से छोड़ ना दे। रे तोरा पाप पड़ी रे तोरा अरे ये करमुआ करते करते तो बाजिन हो गइल। आज तकला भगवान तोरा के को ना ने बार ना कइले। हां ऐसा जादू मारो कि भांडार फेंक देवे। राधे दे ले आ पेड़ ले आई। देख इन्हें सावा घड़ा हाँ। आदमी के तेल पेड़ के जल्दी लेके आओ। आ कोई आदमी ना मिले तो तोरे के हम के परबे ते हाँ जल्दी लेके आओ सो। आई घाट हट ए केने जाई जा केने जाई जा केने मिली है आदमी। पूर्व दिशा में जा सो। पूर्व दिशा में जाई जा। हाँ हम हम जगह पश्चिम दिशा में। अच्छा हाँ हम केने जाई ते हुजो पूर्व दिशा। हाँ ए चिलरी कौन करम कइलू ये दादा राक्षस के जोन पौलू। अब ना जाने कौन करम करबू कि ये दादा रे बझिनिया कहाँ आज में बसाता दूसर ना लिए थे। ए दादा इन्हें कुछ नहीं है। कल्हिया का कहिए बात होइल बा। कल्हू ले जो हाँ आदमी के तेल पेड़ के अच्छा। सावा घाट जल्दी लेके आवता नहीं जा। चलो चिलरी हम चल। चल चली। अरे बिलरी चल ए चिलरी अरे बिलरी रे कहवा चलल जा। पूर्व दिशा में तो भेजले बिया कहा के उ लोग लौकता। अरे नहीं खेले उकता है वो काम करो हाँ बोल ना होके तो सियार बिलारी मार के ओकरे खुनवा इकट्ठा क के दे दल जा। उ चीन ली चल के आ ना के उ मिली तो दोनों जाने मिल के ओकरे के पैर ले आज। हाँ चल। सही कहले चल ओकरे के मुंह चल ए चिलरी अरे बिलारी ए करे खोजत हमने के आदमी साँझ हो गई। हाँ आए बेरले केहू लौकल नहीं। नाई लोकल ते वो काम कर हाँ सियार बिलारी के मार के आ ओई के खुनवा रोक के दिया जाए ओकरा के उ सब जाने ले सुंगे ले। अगर जल्दी जान जाई तो हमनिया के खा जाई। एगो कार कर अरे सापा चबा दे कर दे खाली एगो कार कर हमने के जो बैठे के केहू आवेला हाँ। तो उपाय कइल जाई। हाँ ठीक बा बैठे जा बोल नमस्ते मामा। नमस्ते मामा। बाबू रे बिलारी अरे चिलरी रे ये कौन है रे कहती है नमस्ते मामा। नमस्ते मामा रे कैसन हमने के तोर ए मामा। तालु के नहीं चिन्ह। हाँ ना नहीं चिन्ह। हमनी के नहीं जा चिन्ह। दोसर के बेटी है, तीसर हमार मौसी है। दूसर के बेटी है तीसर तोर मौसी है। हाँ। ए तो तो कहत रहलिए कि हमारा कुल खानदान में एको नहीं खसन नान बार खाली हम ही बरबानी तो ते कहां से आ गइले हो। आ जाने कहाँ से आ गई। ए मामा आय उनके गाँव ना ढेर दिन भइले भइल। हां अच्छा हमार जन्म हे दे भइल बा। अच्छा तो हम का जानता नहीं लेकिन पता करते नहीं हम। अच्छा अरे पता तो उनके करते हैं। बियाह तो हो गइल नगदे दिन रे। अच्छा बात नहीं खा बुझत बाबू। आय ए चिलरी
एकरा कहे के मतलब ई बा हाँ बिलरी कि जब एकर मौसी तीसर गांव ना अइली अच्छा। तब एकर जन्म भइल। जन्म भइल, हाँ, तबे भइल। ओहो तबे नहीं खींचे समझ जानो में तमनी समझ में नहीं के के चिन्हात। ए बबिया तोर नाव का हो? हमार नाम हाँ हमार नाम मधुरी हो। मधुरी। हाँ मधुरी ठीक हो। बा ठीक बा चल लुका जो एगो काम कर। के आवते होई। हाँ ओकर टाइम हो गइल बा खाओ खाओ करते आवेले बाप हो जकरा का पायो ओकरा का चबानी खीमानी कर करते आई। ठीक भाई मामा तो हम लुका जाता जो नहीं। हमनी के बचा ले जा तोरा के। ठीक बा। हे जा लुका के बैठे जा ए ए चिलरी रे बिलरी बैठू बैठू। उआई त का कहल जाई रे ओकरा के का कहल जाई को दे ले ये चारों ओर खोज लेनी है केहू ना मिलल हो। हाँ हाँ चल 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 ठीक बा बैठ ए हने लुका के बैठ जो रे लुका जो काज नहीं तब पाई मधुरी। तोरा के कर दे चबात का करे बा सुन ए बड़ा ले आ रे का का कहले कहले? बन जा लोग के खोजो खोज बैठल बन बैठल बन जा हे जा केहू आदमी भेटेबे ना करी तो हमनी के का करी जा काई नहीं हरत हो का नहीं हरत का रे जाने का नहीं हरत रे मानुस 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 का मानुस रे अरे हमन एक दो जने बन जा खाना खाल खा खा हाँ हमरा का चबा जो कर दे चबा खा चबा जो मानुस एकरे नाके एगो बढ़िया बा हां बाकी लोग के नाके खराब बा रे का हो कौनो ना भेगले सब केहू ना बेटा केहू ना ना हाँ एगो चीज भेटाइल हो हां ए सियार भेटाइल हो रास्ता में चल। कॉलर ते तो मार के लिया के ओकरा के दे रे ए एगो बात पूछी पूछ सही सही बता दे बेनू एकदम सही सही बताए हो झूठ ना बोलबे ना चिलरी घरे पिलरी पूछी पूछ रे ए बोल आज ले तोरा कूले खानदाने केहू बा हमारे कूले खानदान में केहू भैया नहीं है केहू नहीं खे केहू नहीं है आ तेहू नि संतानिए बड़े हाँ रे बाझिनिए बड़े रे हाँ हाँ आज तक लेकर लइका फैका ना भइलस ए बोल बोल एगो हाँ आइल बिया आई बिया ए एगो आइल बिया कहती है वो हमार मौसी आई मौसी हाँ हाँ कैसन मौसी रे आ अपन नाम मधुरी बतावतिया मधुरी मधुरी रे हमारा खानदान में केहू होइए नहीं है। इतना कॉलेज है जो हमार मौसी आई और तौलन हमार मामा हुआ जा अच्छा हाँ और ही कुछ ना करो ना। जब हमका मामा कलस से त हमर मनवा गदगद हो गइल कहले जरूर होइए ना कुछ ना कॉलेज अच्छा ए कुछ ना कॉलेज ऐसन बात बा हाँ हमके मौसी कहती है हाँ कहती है। और तो के नाना है के मामा हाँ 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 एगो कार कर सब यदि कहती है हम तीसर की खानदान के हई हाँ। तो हम उसले परीक्षा ए चिलरी कारे बिलरी धोखा करी कारी बुझात तो ऐसे बा खाई तब कारे अगर हम भेंट करो बीचे हम भेंट ना करो पहले एगो बात सुन ले हाँ बोल बोल जहाँ वो आइल हाँ आ खाए के हाथ लगौलू हाँ तो फफेला में हाथ धके कर दे चीर दे देख हाँ पहले नंबर अजगर के पाया पटी बा अच्छा नागिन के बिना बा हाँ। ओइ पर रात भर सुत जाई हाँ। सवेरे जिंदा बच जाई अच्छा। जान के हमारी खानदान के हो माने तब जनबे नू तो जाना हम ई मंजूर बानू ये सामने आई तो कुछ बोलबे ना नू कहानी है कि नागिन के बिना बा अजगर के पौवा पाटी बा वो पलक पर रात भर सुते के बा यदि जिंदा बच गई तो मान ले हमारी खानदान का हवे तो यदि ठीक जिंदा बा। ना बची तो पानी के तो हिक डुबले बा लाश फेंक दे तेरी खा गए ठीक बा ठीक बा तो एगो कार कर हाँ तू जा हम जाते नहीं आ हमनी के अजगर के पौवा पाटी नाक के पिनाट पे ओकरा के हाँ। सुताओ तनी जा हाँ। रात भर बची जाई तो ठीक बा ना बची तब नू हाँ हाँ ना बची ओकरा बाद नू हाँ ठीक बा जा हम जाते नहीं जा चिलरी कारे बिलरी ए आय
अजगर के पौवा पार्टी नागिन के पिनाउट पहले बिस्तर लगा लिया। चलू चल उठाओ हो, चल। ए चिलरी अरे बिलरी ए आय अजगर के पौवा पार्टी नागिन के बिनाउट बिस्तर लाग गइल बा। लाग गइल बा। मधुरी के बोला। ए मधुरी का ए मामा हेने आओ। ए मधुरी हे जा आओ। देख तोर परीक्षा बा। कौन परीक्षा बा कह लोगे? हई अजगर के पौवा पार्टी नागिन के बिनाउट बा। रात भर ए पर सुती गइलू, बच गइलू तो बिहाने अमर हो जाइबू, नहीं तो उतारा के कर दे चबा घाली। ठीक बा ए मामा, हम सूत जाबे मामा। तो हमने के चली जा। हाँ ए मामा। सूत के रात भर बची हो। चलो चलो। अरे सुनीता, अरे सुनिए देवता, अरे पंछिया के हो ओ राजावा। लिए देवता पंछिया के हो ओ राजावा। अरे सुनीता, सुनिए देवता, पंछिया के हो ओ राजावा। और सुनता सुने राजा पंछिया के हो ओ राजावा। अरे हमारा विपतिया में देवता होखी ना हो सहाइया। अरे हमारा विपत्तिया में देवता होखी ना हो सहाइया। अरे हमारा विपतिया में देवता होखी ना हो सहाइया। अरे हमारा विपत्तिया में देवता होखी ना हो सहाइया। ए देवता, हाँ बेटी आज नाग के पौवा पार्टी लागल बा और नागिन के बिनावट भइल बा, ओइ पर हमरा सूते के बा। ये गुरु महाराज चिंता मत कर बेटी, हम पंछी के लिए गरुड़ वाहन बोलता नहीं। आराम से सुतो, ई नाग नागिन कुछ ना करी लो। अगर एक जानी मुड़ी पर उठा दी है तो हो सबे सबके घोट घारब हम। ठीक बा गुरु महाराज। ए चिलरी अरे बिलरी चल ना देखल जा जे रात भर में मर गइल की जियतिया। चल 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 देख ले जा। अगर यदि मर गइल होई तो खा गालल जाई, आ नहीं तो जियत होई तो बुझल जाई बच जाई। बच जाई। हाँ, चल वाह। ये हे ऊ तो कहत रहू है कि हाँ। हमारा खानदान में केहू होइया नहीं के, असली सत्य के बिया ओकरे खानदान के हो। हाँ हाँ तबे न बच गइल बिया। ए मामा हैं? जाके पूछल और कौन सत बा, अच्छा और कौन शर्त होई मधुरी तो के पूरा करे वाला बानी हम। मधुरी हाँ। घबराई मत, आ रंग बदल बदल के या हमनी के पिछवे रही हो। ठीक बा। ओकरा सामने मत होइयो ना तो कर दे चबा घाली। ठीक बा, जा जा। हट लुका जा, जा लुका जाओ के आवे दो, आवे दे चल हमने तो बैठल जा। कोई। ए चिलरी का हो रे, का केनहो से आओ तड़े तो छी मानुष कहले आओ तड़ी। बुझा तक फेंकवे कर लिखे में। हाँ तो ठीक बात है, तो कहत रहे जे हमरा कुले खानदान के वैया नहीं अच्छा। के। अरे देख रात भर में उ बच गइल बिया। बच गइल बिया, बच गइल बिया। बच रात गइल भर में। बिया। बच गइल बिया। हाँ हमनी के आया तनी तो उठ के बैठा रहलियो। रे
बच गई बिया बच गइल बिया तोरे कुल खानदान कहो। हाँ अभी ना मानो। हाँ तब कैसे मनबे? अरे अब कब मनबे का रे एक बारी परीक्षा बा हमार। हाँ अब कौन परीक्षा बा देख, लोहे के मछली, लोहे के मछली काठे के पहुँचोन, अच्छा आ एक बोरा हड्डी के चाउर कूट के धैले बा। अच्छा उहे बनावे के बा। छी छी छी। जब बना दी बिना आग पानी के तो हम के सामने बैठ के खाई जाई, तब हम भेंट करो। ते खइए हमनी के ना खाइल जाई। हमनी करे उहे खाइब जा हड्डी का चाउर खाइ ले रे। ए ना खाई जाई ना रे बड़ा खेखर भी है रे। चल एगो कार करो हाँ तू जा जा ओकरा सामने के पूछ ले जा सब सामान लेके दे दे। हम ले के दे देता तू हटा ना लेके दे दे सब हाँ, सामान। लिया तो- हम जाता नहीं। हाँ, तो जो एकरा के हटाओ ना तकर पर विश्वास नहीं के देखते खा गाली जो ए मधुरी बोला बोला काहे मामा? एने आओ ए। बीच में। ए गौरी परीक्षा बा कौन परीक्षा बा मामा? कहतिया हाँ किलो है के मछरी अच्छा काठे के पहसूल आ एक बोरा हड्डी के चावल कूट के देले बनी और बिना आग पानी के बना के खिया दी तब ओकरा के असली बेटी मानव भेंट करो नहीं तो हमार बेटी ना है इतना कहती है। कहती हमरा बहन के बेटी ना हो हमारी खानदान के ना हो ठीक बा ए मामा, हम बना के खिया देवे मामा, तब सब के बनी है ना? ठीक बा। हाँ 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 ठीक बा। ए सब सामान लिया के दे दल जा। चल देख दे चल चल। आरे सुनीता, आरे सुनिए देवता, अरे पनाछी के हो ओ राजा। अरे सुनीता सुन हो देवता पन के हो राजावा। अरे हमारा होखिए देवता आजू रौरा सहैया। अरे हमरा होके देवता आजू तो सहाइया। अरे हड्डी के चावल ए गुरुजी लोहावा के मछरिया। अरे हड्डी के चावल गुरुजी लोहे के बम छारिया। अरे बिनया को पानी के गुरुजी, अरे हमारा के भेजईती। अरे विनायक पानी के गुरुजी हमारा के भेजाई थी। अरे हमारा भी पतिया में गुरुजी, हे गुरु महाराज, अरे होखी ना हो सहाइया। अरे हमरा विपत्तिया में गुरुजी होखी ना हो सहाइया। हे गुरु महाराज, हाँ बेटी ए गुरु महाराज, हड्डी के चावल और लोहे के मछली और बिना आग पानी के बना के हमके भेजवा देती तो हमारी इज्जत बच जाती है गुरु तू महाराज। चिंता मत करा, हमके याद कैलू तू खाना एकदम तैयार तोरी लगे पहुंच गइल बा। हाँ गुरु महाराज।